जी नमस्कार। जी नमस्कार मेहर जी। हम बातचीत कर रहे है वरिष्ठ पत्रकार आलोक नंदन शर्मा जी के साथ, पटना बिहार से। अभी जे देख रहलू है कि कला जगत में जे तरह से नंगई पे परोसल जा रहे है, ओकरा में अपन राज्य के गायक भी अछूता न हथुन। भोजपुरी भाषा में देखू, मगही भाषा में भी देखू कि चुम्मा चाटी गुंजन सिंह होथिन मगही के गायक, चाहे भोजपुरी के गायक खेसारी लाल यादव होथिन, चाहे पवन सिंह। चाची बाची की सपनमा में आती है, चाची की बाची सपनमा में आती है, या फिर पवन सिंह उठा के रंग दिया, उठा के क्या क्या न किया। वही में अब देखो कि कपिल शर्मा भी अपन प्रोग्राम में पूरे शरीरे के शास्त्र के पूरा एकदम कॉमेडी में बना दिल के। और ओकर बाद अभी जे एलो है रणवीर इलाहाबदिया, का लग रहा है पूरे एकदम मने नंगई परोस देवे के, अश्लीलता परोस देवे के, समाज के एकदम बीमार कर देवे के एगो कोई साजिश चल रहे है। ये सब अपने सब बीमार सब हथुन ना। सबसे बड़ा बात हवा कि जैसे कि कोई तू गाना बनावी था, गाना लिखी था या शूटिंग करी था, तो बढ़िया गाना लिखे मतलब बढ़िया आदमी चाहिए ना, जो कि गाना के मतलब समझे, मायने समझे। कि खाली तुकबंदी करके गाना तू बना दे और लहंगा उठा करके, चोली उठा करके और यही सब शब्द के इस्तेमाल करके जो गाना बना, गाना में एगो लय हुआ है, मतलब कि गायकी अलग चीज है, गाना लिखे वाला जो है वो अलग चीज है। तो तब यहाँ तो बिहार में कहा कोई दिखाई नहीं तो तुम गाना लिखे वाला, बढ़िया गाना लिखे वाला। एक हलथुन भी जो विधायक बन गए तो वो इतना ना गंदगी फैला फैला करके गाना गाना दिलखिन है कि वो ट्रेंड बन गई है, लगा कि यही यही सब है। अच्छा देखवा कि भोजपुरी उजपुरी में जो गीत लिखल, गीत बनलावा है, लिखल न गल, जो गीत बनलावा सब है और ओकर पीछे पीछे जो ट्रेंड चल रहा है वो सब वही उनके then है, वही ला करके दिलन है या दे करके चललन है। लेकिन इस दोनों तीनों चारों जितना लोकल भाषा सब है वो सब बहुत मजबूत भाषा है। मैथिली भाषा है, अभी बहुत मजबूत भाषा है, भोजपुरी भाषा है। भिखारी ठाकुर के देखा ना गाना सब, देखा भिखारी ठाकुर। लेकिन मैथिली में इतना नंगई न परोसल गलो है, ओकर चर्चा भी उस तरह से न भाई। इतना मने पढ़ल लिखल समाज के चलते ऐसा होली का तो मने मने मैथिली के कवि विद्यापति कवि के गान ही भाई मैथिली में, तो वो लोग सब सतर्क रहा हथिन कि हमार भाषा में कोई गंदगी न घुसे के चाही, चाहे हमार भाषा के कोई गंदे तरीके से इस्तेमाल न करे के चाही। वो सब अपना ही सतर्क रहा हथिन। उनकर उनकर संस्कृति में ये है कि अपन भाषा को गंद गंद गन्ना में लपेट करके ऊपर परोसरे के मूड में रहा हथिन। सब ऐसा करबे न करतथिन। जब सब जब करबे न करतथिन तब तो मैथिली में के गाना लिखी जाके भोजपुरी में से जा करके मैथिली में गाना लिखते या वहाँ चोलिया लहंगा चलती न चलते, सब सतर्क रहथिन। बाकी एने भोजपुरी जे समाज है, भोजपुरी के जो लोग लोगन सब हथिन उ सब ओकरे में वाह वाह कर हथिन। उनका लगा कि यही बहुत बढ़िया है, आप ओकरे पर झूमा हथिन, गा हथिन। अब वही ट्रेंड मगही में भी शुरू हुई शुरू हुई तब जब जबकि मगही भाषा भी बहुत बढ़िया भाषा हवा, बहुत लाजवाब भाषा हवा, लेकिन एकरो गंदा करे पर लोग लोग तुलल तुलल हथिन। तो ये जे मने ये अंतर एक ही राज्य में अगर तीन के बोली और अगर भाषा के देखू तो ये अंतर कैसे मने कौन समाज के स्ट्रक्चर में कहाँ अंतर लग रहा है कि इतना बड़ा फर्क मने हो रहा है? ये तीन भाषा जितना भाषा तोरा यहाँ मिला हुआ और सब समृद्ध भाषा मिला हुआ, तो इतना गर्व करे के बात है कि भैया हम इतना इतना जगह में इतना भाषा बोलल जाइ थी। लेकिन सवाल ये हो जाए ना कि भाषा के तो इस्तेमाल करके ओकरा से पैसा कमावे के चक्कर में ओकरा में गंदगी ठूसना शुरू कर दा। तो पहला गीत न गवा हली, गाड़ी न गवा हली शादी में, एक से एक गाड़ी शादी में गाड़ी गवा हली, बड़ा सब मजा लेके सुना भी हथिन सब और इंजॉय भी कर हलथिन। और गरीबों में जो जो गावा गावा हलथिन सब वही बड़ा अंदाज में गावा हलथिन, ताल के साथ गावा हलथिन। तो सब अपना एक संस्कृति है, संस्कृति है ये आदमी के जोड़ले हल। लेकिन जब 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 से एक कॉमर्शियलाइजेशन होल है, पैसा कमा के धंधा बन रहा है, और तब से जा करके एकरा में गंदगी भरपूर घुस गया है। और ऊपर से जो बम्बई से के कचरा ज्ञान एकरा में डालत, तुम्हें तकनीक के इस्तेमाल कर तुम्हें फिल्म बनल, तुम्हें एल्बम बनल तुम्हें। अब तो लगी था कि यहाँ घरे घर सब एल्बम बना करके एक से एक। कपिले शर्मा के कॉमेडी शो देखू ना, ओकरा में एक घंटा या आधा घंटा के जे प्रोग्राम हो भाई ओकरा में पूरा देखू कि खाली शरीर के अंग के और शरीर के एक्टिविटीज के इधर उधर के तमाम जे प्राइवेट जे सब रूम के खिस्सा कहानी है, ओकरा पर्दा पर उ करते रहे कपिल शर्मा। देखलू है ना वो कपिल शर्मा के शो? अरे इन लोग के पास, इन इन इ सब के पास कुछ कहेला है ना, ना हवा कुछ कहेला रहती तब ना कॉमेडी भी इस सिस्टम में चला ही ना। कॉमेडी के भी एक ग्रामर हुआ है कि हमरा कॉमेडी में शरीर के अंग के इस्तेमाल करना है कि समाज में विकृति छुपल है ओकरा कॉमेडी में हमरा इस्तेमाल करना है। तो एक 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 समझ ना हुआ है, तो ये सब के समझे घुसल है शरीर के अंग में। इनका लगा है कि भैया शरीर के अंग के इस्तेमाल करके हम कॉमेडी करम तो लोग हमरा पसंद कर आ लोग हमरा पसंद करते। तो इनके सब सोचे वही हम दिमागे में वही चीज घुसल है, तो फिर ओकरा में कोई कोई का कर सकते हैं। हाँ, लोग देखित भी है ना, देखित देखतन का है भैया, हमका कोई काम धाम ना है तब बैठ करके कुछ ना कुछ देखना है तो चला यूँ देखी। तो ये एक तरह से कहवा कि सब विकृत हथुन, तब इनका ना कल्चर से मतलब हवा, ना सोसाइटी से मतलब हवा, ना इनका कोई अध्ययन है, ना कोई इनका समझ है समाज को लेकर के कि कैसे समाज कंस्ट्रक्ट हुआ है, कैसे डिस्ट्रक्ट हुआ है, समाज के ग्रामर क्या है। इन सबसे का उपेक्षा करवा, इन सब कोई भी उपेक्षा करना इनकी। अब आदमी अब जब लोग ने सब ना डिसाइड करते हैं कि भैया आगे हमरा का करना है का ना करना है, तो झेली तो रहा जब तब तक जब तक ये ऐसा रिएक्शन ना हो सोसाइटी में। अब जैसे देखू ना कि जैसे ये कपिले शर्मा है तो कोई भी अभिनेत्री आवा है या कोई भी जैसे मान लो हुआ तो पहला ही प्रस्ताव दे दे है, ऐसा प्रस्ताव साथ कि बिस्तर पर जाना है, ये करना है, वो करना है, पत्नी बनाना है, माने सबकी कोई शादीशुदा है, कोई कोई के प्रेम का है, लेकिन वहां पर वो प्रस्ताव दे दे। जे रणबीर इलाहाबादिया कहलकै, माने कि अपन माई बाप के भी कर दल के कल की जरूरत पर अपने भी शामिल उसमें हो जाओ उस क्रिया प्रतिक्रिया में। तो कहीं ना कहीं लग रहा है कि पूरा एक गैंग हो गए है, माने गैंग ऑफ न्यूडिटी पूरा के पूरा एकदम परोसे वाला एक पूरा बाजार के, चूंकि सब मुखिया हो गए है, अगुआ हो गए है, तो ओकरा में काफी कुछ मिल रहा है सब के। ओकरा भूखमरी से या समाज में और जितना दूषण प्रदूषण और समस्या ओकरा से कोई लेवे के देवे के नहीं, चूंकि एकर दिन दुनिया रात चौगना हो रहा है, तो ओकरा में जे परोसे के है परोस देते। ओकरा तो न शेक्सपियर के नाटक पढ़े के है, न भिखारी ठाकुर के नाटक पढ़े के है, न विद्यापति के गीत पढ़े के है, ये सब के कुछ पढ़ ही के न है। हिंदी के तो कभी कहानी कभी साहित्यकार से कोई लेने देने न है एकरा। तो एक नए सिरे से जो शरीर बचल हो खाली, अब ओकरे में जो सौंदर्य हो ओकरो भी घिनौना बना दे। आखिरी सवाल, इन लोग के मतलब शुरू से यही काम रहा है, शुरू से यही सब यही कर छथुन। इनका तो पढ़ाई लिखाई भी वही स्तर के है इनका। से अब इनका तो वीडियो भी वायरल हो रखल कि बहुत गाली बका थी, तो जो जिस अंदाज में गाली बका वो तो अद्भुत अंदाज इनका सामने रखल हम देख लिए होता है। तो इनका शुरू से वही है कि अंग के लेकर के काम करा, बॉडी के लेकर के काम करा। इनका जो कॉमेडी है वो भी बहुत फुहर स्तर के कॉमेडी है, 2-3 गो कर के हंसाबी थसन हा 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 फॉर्मेट बना हसन, वो भी वही वही टाइप के फॉर्मेट उनकर है। और आदमी के होता है उल्टा सीधा संवाद के इस्तेमाल करी, मतलब कि कहे के मतलब कि जो एक स्टैंडर्ड चाहिए कॉमेडी का, मतलब कि गुदगुदाए, कुछ दिमाग में झकझोर है, कुछ ऐसा चीज दे कि वहाँ से निकली तो फिर कुछ सोचते रही कि कहीं में ऐसे हो लगे तो इसमें ऐसे हो के चाहिए, तो वो सब ना है। बहुत तत्कालिक कॉमेडी करा था ना, और बहुत मतलब कि गंदा और फुहर तरीके से करा था। और उनके बहुत विकसित रूप अलवा है सामने, ये जो अलाहाबदिया हवा वही परिष्कृत रूप हवा, इनके परिष्कृत रूप हवा आए के जो डिस्टॉर्टेड जो रूप हवा ना ओकरे ओकरे जो क्लाइमेक्स रूप हवा। तो ये दोनों एक ही एलिमेंट हथुन, एक ही एलिमेंट हथुन, एक ही तरीके से दोनों के मोटो भी एक है कि पैसा कमाना है, कि सबके बेचना है, कुछों को बेच दा, जो बिकी फिर ओकरा उठा करके बेच दा, मसाला लगा करके बेच दा और कैसे पैसा कमाना। तो इस तरीके से इनकर कारोबार चली थे, तो इनकर मनोरंजन के नाम पर ये लोग अपन जीत हथन और कमाई हथन। और क्या बातचीत लगी अपना के आभार, नमस्कार, प्रणाम जी, नमस्कार, प्रणाम।